हेलो। प्यारे भाइयों, नित्य आणि निमित्त रंगनाथ। आज निमित्त कारण हमार बापू मोतीराम दामाजी राठोड, आज पहिली पुण्यतिथी। पहिलीच रे? पहिलीच रे? पहिली पुण्यतिथी या निमित्त हरिभक्त परायण हमारो कर्नाटकेती आये हुए चंद्रकांत महाराज आणि हरिभक्त परायण हमार भारताबाई आणि उंदूर सोबत सोबत सुद्धा म सुद्धा नेनक्या सोई जागे आगमन वेगो। तो मार प्यारे भाइयो, लहान बाळाचे बोबडे बोलणं, आई वडील करीने वर क्षमा करा माझे माई बापा। ए तांडेर नाईक, कारभारी, पुढारी, सरपंच, पोलीस पाटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उपसचिव, ग्रामसेवक, ग्रामसेवक, लावा लष्कर आणि हमार गोर सेना, ए तरुण मंडळी, आज बापू छोडन डगरगो, चार बेटा आणि चार बेटी। ए जागे परती एक साले बेन डगरगो बेनोई। ए जागे परती बापू छोडन डगरगो। मनक्या जन्मेन आयोच पण जायेवाळो छ। वा। मनक्या जन्मेन आयोच? हा, जायेवाळो छ। जायेवाळो छ। वा। मरना तो एक हक का बाना है, हाँ। एक ना एक दिन जाना ही पड़ेगा। वा रे वा। ए मनक्या, हाँ, तो जायेवाळो छ, आणि तो मन एक दन तो जाणू लागच। जन्मेन आयोची पण होटो जाणू लाग, होटो जाणू। ये यूट्यूब का नाम काय? Royal Banjara YouTube channel. हा? Royal Banjara YouTube channel. Royal Banjara YouTube channel. येर सुद्धा आणि ये बेटे मंडळी सुद्धा चरणे नतमस्तक घेऊ मार कार्यक्रमेन थोडीच वेळेर माई सुरुवात करावा। जो सेवालाल महाराज की जय। अरे श्री राम महाराज की जय। आदि माया सृष्टि भगवान की जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे बजरंगबली हनुमान महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। स्वामी माधुरी की जय। आर गवती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानदाता सुपात्र। तयाची नीता मागणे पुण्यराशी, साष्टांग माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासे। पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु नाथ तुकाराम महाराज की जय। संत शिरोमणी सेवालाल महाराज की जय। सगुण माऊली। राम पर मुनी आणि वनवास लाई। राजा रावण। नानक्याती मोटो याडी तुझे कराई। वा। कती कती देख याडी मालेम बसारी। कती कती देख याडी ठंडीम लगाडी। हा। करतानी आपण बडाऊ। ए भोसेवाळी। वा। ए जगदंबे। हा, हा। ए मरियामा। वा। ए जगत जननी। हा। ए या। वा। मी नाही माझ्या बळे बोलत. हा, सखा भगवंत वाचा त्याची. सखा भगवंत वाचा त्याची. हा, हा। ए या। तू बोलारेची केन बोल रेचा। तू चलारेची केन? चाल रेचा। तार भरोशे गाडी छ। हा, वा। ए या। हा, हा। चालविता तू छी। हा, बोलविता तू छी। बोलविता तू छी। वा। करतानी के तार विश्वासे प्या गाडी, विश्वासे प्या गाडी। अन हमार गाडी ऊपर लंगारो काम तारो छ, तारो। जसं काही सेवाभायान याडी पार लंगाई ही। हा, हा। अशा प्रकारे ती हमेन सुद्धा लंगाणो लागच या। वा, वा, वा। ए जगदंबे, हा, वा। ए मरियामा, हा। तोन बार बार वंदन कर रही छा। हा, मरियामान ध्यान करा। हा। कतो काई होत? होत। काई? मरियामान ध्यान कर, मरियामा जारी। अरे। हा। दिवो लगावो जाय। ए। हा, वा। भेनोई। हा। कोई राखेलेर लगाड़ते हो तो पण मिठे तेलेर मत लगाड़, तू जरा दम काढ। हा। काई? हा। तू दम काढ। हा भाई। काई ओतरा काई आपण लोड लेर गरज छे? छेनी, छेनी। का? हा। 10 टायरी, 12 टायरी झपाट्यान माई पडेर गरज छेनी। हा। नानकीस गाडी, आपण मोदी सरकार नानक्यास रस्ता पट्टा मारन देना पछ, पट्टा मारन। दे। आपण मोटरसायकल चलाते जाओ। हा। हा भाई। खरं वात छे कोनी? हा। अन पट्टा मारली ना जका मोठी रोडेवर पाचून कपडा लिया काय हाती होता असा चोडो पट्टा मार। दे। मुख वर गाडीवाळा। हा। आणि वो पट्टा माईन मोटरसायकल जाय। हा, आपण मोठे पट्टा माईन। आणि मोठी मोठी गाडी मोठी रोडे जाय। दे। मार नानकीस गाडी, मार माणूस ले लेन चल जाऊ। हा। मन ज्यादा वादा ज्यादा बोलतो है नी। दे। कारण ये भाइयो। हा। ए प्रेमीयो। वा। जो जो आपणासी ठावे, हा, हा। तो विस्तारासी सांगावे। वा। आणि शाने करून सोडावे। सकळ जन। सकळ जन, पण शाने करून सोडावे मार अवकात छे। वा। शाळे करे सरीक मार अवकात छे। हा। मग नानक्या सो मनक्या छू, मग तमारकन शिके सारू आयो। वा। जो जो आपणासी ठावे न वितरासी सांगावे, आतरीच मार अवकात। दे। करताय के रे भगवंता, हा। हे प्रभु, हे जगत जननी, वा। तोन आणू लागे, तोन आणू लागे। हे आणू रे, जरा आणू रे मारी। हे नावे न गरल गाजो रे। हे आणू रे, हरी आणू रे मारी। हे नावे न गरल गाजो। हे नावेन पार लगा जोरे। रुणिया जोरे। हा, हा। रिद्धी सिद्धीरो मालक छे, ठीक छे। चालत छे। वा। हे भगवंता, हा। तारी एक जर चाल जर दे, कला जर दे दीस। वा, वा, वा। मार कार्य पार हा, लंग जाय। लंग जाय। वा। आज एक दुःखेरो कार्य छे। हा, वा। आणि एक कार्य माई एक नानक्यासो बालक आता, हे भगवंता तार परवे प्रभु। वा, वा, वा। तार नामेर वर्णन करो छ। हा, वा। आणि तार नामेर वर्णन छ। आणि, हा, वर्णनेर माई जर तू मार नामेर जर मार एक जर कला जर दे दीस। हा, हा। मार गाडी देख। पार लंग जाय बाप, पार लंग। जाय बाप। जाती रे जाती की देवा रे जान। हरी तारे नामे। लागू रे हरी आजोर। हरी नामे न पार लंग जोर। हे आजोरे, आजोरे मरिया। हे नामे न पार लंग जोर। वा। सती तपती। हा बा। साधू संत वर्णन कीदे। का कीदे? तरी तार ना। वी कोनी। मोती काही विवाद भगवंता। हा बा। हे प्रभु। वा। नानकीस गाडी छ। हा। एक गाडी पार लंगा दो, पार लंगा। लगाई। अब वेगी जायरी तयारी। अमर दारी आए गे बावन प्यारे। रे गे बावन प्यारे। आबा वेग जायरी तयारी रे। बाबा नारी रे, बाबा चारे। बाबा हो जावे। रे, बाबा चारे। गोरी, गोरी। ए गोरी, गोरी दी बापू धने के माए। गोरी दी रोजी ने यारा मारे। अमर हो तारे। वा। हा बा। मनक्या। हा। ए जीवडा थोडा दनेरो छ। हा बा। मनक्या जीवन। हा। थोडा दनेरो छ। हा। 30 दनेर जीवडा छ। देख। कितना दनेर छ? हा, 30 दनेर। एक आणो, एक जाणो। एक दन आयो या, एक दन। एक दन होटो जायरो। जायरो। हा बा। मनक्या जीवन वंदारेरो छेनी। छेनी, छेनी। मनक्या ओळख लेणो। हा बा। मनक्या ओळख लेणो। पण हम ओळख रे कोनी। हा। हम काई कर रे छे? काई? हम काई कर रे छे महाराज? हा। हम ओळख रे कोनी। देख। हम काई कर रे छे? आयो की ना आयो नी मरो। हा। मर जातो आता। देख। बेटा मध्ये। हा। बेटा ना। मध्ये को। अरे तू काई देखेनी, पण देखेवाळा उपरेती देखरो असतो ना। हा बा। हो, देखेवाळा दुसरो। तन हाजरी नाकेवाळो दुसरो छ। हा। फक्त भोकलो तू चपरासी छी, तू चपरासी करला। देख। काई छ आपण? हा। ती दने सारू भाडेती मळो जीवन। देख। आपण ना? हा। ही भाडेती मळो नको छी। वा, वा, वा। ज्याची आणली, हा, त्यानीच नेली। देख। उसना लाय दिले छ। हा। वो होटो देणो लागे छ। हा। पण बापू आज नगर चले। चार बेटा, हा, चार बेटी। देख। असो नानक्या तो विस्तार रो। हा। आज 72 का बापू देखिल। हा, दिटो। दिटो नी 72 का। हा। 72 का हमार नाना मालम जो टोपी वाले। देख। नाना तू 72 का दिटो छी का? हा। दिटो कोनी का? दिटो। तू कतरा? काई 17-18 वर्ष रो छी का? छोरा छे। अब तो दुधेर दात उठ रे। पण नाना मालम छे 72 का। हा। 72 काळेर माई काई काही है किती? देख। वो काळेर माई जर आज छिचाबर पोसो मार बापू। वा। कतरा? हा। चार बेटा, चार बेटी। हा। 72 काळेर माई पोसो। वा। पण आजेर काळेर माई हम काई करे छा? हा। आजेर काळेर माई चार बेटा आणि चार बेटी वेतानी एक याडी आणि एक बाप पोसारो कोनी। पोसारो कोनी। हा बा। बरोबर छे नी? हा। पोसारो कोनी। हा। आपण छोड दे रे छा। हा। आपण छोड दे रे छा। दे। पण हाई कोनी। हा। जन्म देता माता पिता रे। वा। 9 महिना 9 दन पेटेर माई वगाई छ। हा, नऊ नाडी दूध पराई। पराई छ। वा। 1000 विचूर वेदना सहन कीधी छ। हा। आपण जन्मेल लाई हुई याडी। याडी। आणि वो बापू आपण खांदे पोटा ताई ओळख करून दिनो तर। हा बा। आणि वो छोड दे रे छा। हा। चार बेटा तारी चार रे बेटी। वा। पण आप काई केरे छे? हा। अब एक बात वेगी। काई? बेटी के दिने नी ना? हा। बेटी के दिने तो मत केरे। हा भाई। खर बात। हा। बेटी मत केरे बेटी। हा। बेटा। आए दो। आए दो। छाती बेसे दो। अन बेटा कसे? कसे? कसे बेटा का? तमार ताने मार कोनी करो बना ना? हा, आबेर पुत्र। ना, ना, तू तो कळ जा, म्हणून आज। मग तमार ताने मार कोनी करो, हमार ताने सामू गोंडी बात करो छू। हा। तमार जिला अलग छे, मारो जिला अलग छे। दे। हमार सामूर जिला माइन लोक केरो छू। हा। आणि ये एक लाइटे वाळो काई मार मुचकाडे पर मार दिलो, मग लोक दकारे का। आणि याला बंद कर की दादा, एकाला बंद कर, एकाला चालू दे। ठीक आहे। का दोघाला बी चालू द्यावा? युट्यूब दिसना गेलंय का? मी का? मलाच बघायचं आहे नी? बर, बर, बर. बघ, पण नंतर बघ जरा, मला लोकाला बी बघू दे की लोक कुठं कुठं बसले. हा। पण हाई बात वेगी। दे। हाई बात वेगी, आपण काही करायच्या। हा। बेटा आए दो। दे। बेटी जाए दो। हा। पण बेटी असं दे। बेटी असं बापू आजर काळेर माई। हा। एक जर बेटी जरी वेगी नी, एकच बेटी। दे। एकच बेटी रेणो। हा बा। एकच बेटी रेणो। हा। बेटी आपण जागेत ना, बापेर जर सणाव जर पकडली ती नी। दे। 12 दन 13 दन हाले नी बेटी। हा बा। तो मार बेटा काई कर, अब हमार सामूर एक डोकरा मरगो काले ना। दे। नागपूर में दादा मरो डोकरा। हा। हमार डोकरा मरो, तो बेटा चार बेटा। हा। चार बेटा हांडी एक बेटा कर्मचारी जे बेटा रो, मास्तर जे बेटा रो, वोनच कोनी तोड़ो। दे। मास्तरनच कोनी तोड़ो, बाकी बेटा शेतकरी लोक वो घर बैठे हैं, अरे नी मास्तर काई करो? हा। हा। काई बात बाप मरगो तो काई हमें फ्रेंच आशा का? दे। अरे मको येडो बाप तारो मरगेलो, मोटो बेटा तू छी नी। हा, घर रे। घर रेस नी? हा, हा। हा, घर, म घर रे, मात्र मैं तो सारी दाड़ो जातो मको लागो। हा, जातो मुखेडे। दाड़ी मुखेडे जारो। बोकाड्यान जायन जमेनी। हा, हा। बोकाड्यान जायन जमेनी। हा। मनक्यान किदे आज जसो काही पंडू राजारो वेदना वेगो। वा। जसो काही पाच पुत्र वेताई पंडू राजारो वेदना किदे वेनोई। हा वा। पाच पुत्र वेताई, हा, पंडू राजारो वेदना किदे। वा। जसो काही रासू वेदना वेगो। हा वा। आज वसे प्रकारेरो आज चार बेटा हेताळी वेदना चालू कर मेले छ। हा। आणि ये वेदनेर माई बेटे हेरे छ। वा। आणि आज चार बेटा बाजून बेटे हेरे छ। हा। चार बेटी बाजून बेटी हेरी छ। वा। पण जरा एक बेटी एक बाजू हा, कम वेगी। कम वेगी। हा वा। जरी काही जरी वेगो हणो नी बाबा। हा। बापेन कोनी की। हा, हा। याडीन की या। हा। मन तार जमाई त्रास कर। देख। काही केन केन की? हा, याडीन की। याडीन की, पण बापेन की काय? कोनी की। आणि बापेन जर केर बादेर माई। हा। काही वेतो। काही। बापेन केर बादेर माई काहीतरी काम कमी जास्त वे जावो। हा बा। बापेन कोनी की, आई आई खबर जको याडीन कळी। हा। आणि केन केर छ बाबू? ए मनक्या। हा। अरे ई जीवन दी दनेरो छ। ये जीवनेर माई काहीतरी आचो करन जाव, आचो करन। जाय। चले जाय रे। लाले गिरधी रूपे देव राजा रे। काई छ? हा। मनक्यार काई छ? दे। मारो, मारो। हा, मारो, मारो। ई घर केरो? मारो। शेत केरो? मारो। बळदेर जोडी केर? बळदेर जोडी केर? मार। सोनो केरो? मारो। धन केरो? मारो। हीरा मारो। हा बा। बेटा। मारो। बोडी। मार। बेटी। मार। कोई आए सोबते? हा, कोई छे। कोईतरी असो एखादी बापेर लार बेटा डगरगो केन मालम छ? हा, हा। कोई छेनी? हा बा। केनी जाय कोई छेनी? हा, एकलो आणो ने एकलो जाणो छे। आपण मोको मळगो। हा बा। भरणी आणली पाचाची, हा। फटकन फुटेल काचाची। दे। भरणी आणली, हा, काचाची आणि फटकन फुटेल काचाची। काचाची। वा। ई काचेर भरणी छ। हा बा। जसो काही पाणीरो एखादी व्हाळेरो फुग्गा जसो काही भरो भरायरे छ। हा। आणि जसो काही फुग्गा फुट जाय। हा। क्षणोक्षणी करावा विचार अन तराविया पार भाऊ सिंधू। यान संतेर उपमा लागच भाऊ। हा बा। भजनेन? हा। महाराज संतेर उपमा लागच। हा बा। भजनेन संतेर उपमा लागच। संतेर उपमा बिगर भजनेन हा। साजरा वेनी। हा बा। आणि संतेर उपमा जर देना केली, हा। और भजन वेल। हा बा। जसो काही एखादी बाईरो माटी रच नी। हा। जसो काही एखादी बाईरो माटी रच अन कपाळेन टिकली रच। वा। जस काही टिकली छ नी, हा। जसे प्रकारे संतेर उपमा। वा। ये बाईर कपाळेन टिकली रेनी जको काई हुकमा देनी। हा। वो वसे प्रकारेरो हुए वेगो। हा। पण हाई रच। क्षणोक्षणी करावा विचार। वा। अंतरावी पार भव सिंधू। एक एक क्षणेरो विचार करेन छे। हा बा। एक एक क्षणेरो विचार करेन छे मनक्या। वा। ये जीवनेर माई आये छा। हा बा। 84 कोटी योनी, योनी कोटी लक्षाचा फेरा, मग लागे वारा मानवाचा। मग लागे वारा मानवाचा करताय। हा बा। 84 कोटी योनी लक्ष फेरा फरताय जीवनेर माई आये छा। वा, वा, वा। आये तो काई करायचं। हा। काई ले जायवाळ छा। काई। जैसा आया बंदे वैसा ही जाएगा। मुट्ठी बंध के आया बंदे, हाथ पसारे जाए। वा। हा। वेळेर बंधन छ। हा। वेळ काळ वेगी जको छ। वा। तांडेवाळ बी लोक हुशार छे। हा। आणि सगळा पकडून बसायला का वाट बी देते, मन तीन वेळा वेगी छे मन। हा। आणि एक, हा, कोणतरी वेळ जावं। पंढरीरो पांडुरंग। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर, जय बंजारा। मग बोलता बोलता एखादी शब्द रे शब्द चले गे होतो, बेटी मंडळी देख तम पग छो, तमार पगेरो म चप्पल छो करता के तमार पगे प्रेम यो मार कार्यक्रम थोडेसे बडा विराम करेवाळो छु। आजी काही आहे जो भजनी मंडळ छ, खूप काही दुरेती आमेले छ।